ओ लग्गी, एन नेम्हा सेक्का कुँड़ुख़ वर्ल्ड ती। संगियारो, नीम एकासे रअदर, उम्मीद रई कि धर्मेस निमन कोड़ेम उइकस रअदस अन। करम गुट्ठी एकासे मनाबाचकर और बहुत अड्डा नू गा करम अक्कुन अरगर मनाबआ और मनाबआ हूँ रअनर। तो बढ़िया से करम गुट्ठी मनाबआ के। एन गा बरचकर रअदन राजस्थान, और राजस्थान नू जयपुर नू रहचकन 2 दिन, और इन्ना अक्कुन एन उदयपुर ती बआ लगदन। तो निम्है गने ओन्टा खास कत्था तेंगा बेद्दन, औंगे ना एन इसन कछनखरआ गे बरचकन रअदन। राजस्थान नू ओन्टा अड्डा रई, और राजस्थान की राजधानी हूँ हिके आद जयपुर सिटी। जयपुर नू ओन्टा एरिया रई, अदिन पिंक सिटी बअनर। और ई पिंक सिटी ईगे बअनर का एन्देरगे कि अइय्या ता जे शहर ता जेतना एड़पा गुट्ठी रई, दुकान गुट्ठी रई, आद हुरमी महल हूँ रई, आद हुरमी पिंक रंग गही रई। तो ई शहरन, जयपुर शहरन राजा जयसिंह कमचकादस 1727 ईस्वी नू। तो ई राजस बहुत ही व्यवस्थित तरीके ती ई शहरन सजाबाचका रअदस। और इदिन डिजाइन नना गे बंगालीस ओन्टा रहचस, आस विद्याधर नामे गही ओन्टा, मने एड़पा गुट्ठी कमऊ, नक्शा गुट्ठी कमऊ रहचस, आस डिजाइन नंजका रअदस। और ई जे पिंक सिटी रई, ई बहुत योजनाबद्ध तरीके ती, बहुत सुंदर ढंग ती इदिन कमचका रई। इदिगी सड़क और दुकान, एड़पा पल्ली गही विशेष ध्यान उइका रई, एकदम व्यवस्थित तरीके ती। रोड हूँ चौड़ा चौड़ा रई और दुकान गुट्ठी जे रोड किनारे रई, आद हुरमी ओन किसिम गही रई, ओन्टे किसिम गही साइज रई और अदिगी रंग हूँ पिंक रई हुरमी गही और अदिगे जे डिजाइन रई, आद हूँ ओन्टेम रई। अन्नेम इसन रई ओन्टा हवा महल, हवा महल बहुत सुंदर, एकदम बहुत ही सुंदर हवादार रई। अइय्या कोई मूर्ति गुट्ठी मल्ला, एन्देरिम पूजा गुट्ठी गे, बस एड़पा गही स्ट्रक्चर रई, और बहुत सुंदर ढंग ती इदिन कमचका रई। और ईद बहुत फेमस रई हवा महल, नीम रेडियो नू चाहे और किताब गुट्ठी नू पढ़चकर रअदर हन। तो ई जे पिंक सिटी रई, इदिन बसाबाचका रअदस सन 1727 नू राजा सवाई जयसिंह ईस गही कमचका हिके। और इदिन कमना नू जोक बरस लग्गिया, लेकिन बहुत ही खूबसूरत शहर रई। और एंगा लग्गा लगिया कि ई राजस्थान नू एन्दरा ख़क्खरओ एरा गे, मरुस्थल गा रई होतई। लेकिन अक्कुन इसन जब एन बरचकन ख़ने गा इस्तिकुन काला मल तुक्का लगी। 2 दिन जयपुर नू रहचकन, इन्ना उदयपुर नू रअदन, और उदयपुर नू हूँ बहुत सुंदर पैलेस गुट्ठी रई। तो एंग्है निम्है ती कछनखरना गे कत्था ईद रई का नम्है कुँड़ुख़र गही इतिहास रोहतासगढ़ नू बहुत ज्यादा रई। रोहतासगढ़ नू किला रहचा नम्है कुँड़ुख़र गही, राजा हरिश्चंद्र अइय्या ता राजस रहचस, सिनगी दई अइय्या ता राजकुमारी रहचा, और ढेर बग्गे कत्था नीम अख़दर, बग्गे मल तेंगोन। लेकिन ये जे रोहतासगढ़ रई, इदी गही संबंध कुछ न कुछ कम लय कम किसिम ती आद जयपुर ती सटरका रई। इदिन एन तेंगा बेद्दन। एन्देरगे का इसन जयपुर शहर बसाबअना ती पहले आर और कछुआ वंशज तलनर और ईर तमन बअनर कि राजा रामचंद्रस गही जे ख़द्दस रहचस कुश, आस गही वंशज तमन बअनर। तो ई जे कुशवाहा शासन असन बरचा जयपुर नू, अदी ती मुन्द इसन आदिवासीर रआ लगियर और आ आदिवासीर हिकनर मीना, मीना नीम मेंजकर रअदर हन, तो मीना आदिवासीर गही इसन बसोबास पहले रहचा। और ई जे मीना रहचर, आरिन ईर जे कछुआ शासक रहचर, जयसिंह ती पहले राजा गुट्ठी रहचर, आर जयसिंह ती ख़ोख़ा मानसिंह गुट्ठी बरचर, और ईर मीना आलर ती लड़ाई नंजर और ई अड्डन कब्जा नंजर और इसन किला गुट्ठी कमचर, शहर गुट्ठी बसाबाचर। तो ई अड्डा हिके मीना आदिवासीर गही। तो ई मीना आदिवासीर गही कि ईर गही जे इतिहास रई आद रोहतासगढ़ ती सटरका रई। एन्देरगे का ई मीना जातिर आलर पहले रोहतासगढ़ नू रआ लगियर। और नीम जैसे अख़दर कि ई जे मीना जाति गही आदिवासी रअनर, ईर विष्णु भगवान गुट्ठिन मन्नर और हिंदू देवी देवता ती काफी सटरका रअनर और ईर गही जे संस्कृति रई आद हिंदू संस्कृति ती, आर्य संस्कृति ती मेलमोखी और ईर गही जेतक जे रीति रिवाज रई, धार्मिक पूजा पद्धति गुट्ठी रई, आद हुरमी हिंदू देवी देवता, हिंदू पद्धति बेसेम रई। तो ईर औंगे नाम ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य गुट्ठी हिंदूर ती ईर बहुत ज्यादा जोड़रका रअनर और आर ती घनिष्ठता ईर गही रई। ई जे मीना जाति गही आलर रअनर, आर ओन किसिम ती, ओन्टा बओय होले कि ईर तमन हिंदुस्तान नू ओन्टा बहुत कोहा जाति समझरनर, ब्राह्मण ती कम मल समझरनर। लेकिन ब्राह्मणरिन हूँ ईर महत्व चिअनर। तो ईर जे मीना जाति गही आलर रअनर, ईर ओन्द उल्ला ईर गही जे पूर्वज रहचर, आर हूँ रोहतासगढ़ नू रआ लगियर। एन्ने ईर गही मीना जनजातिर गही इतिहास तेंगी। ख़ोख़ा नू रोहतासगढ़ ती ईर केरर की असन ग्वालियर चइल केरका रहचर ईर गही वंशज आलर। फिर ग्वालियर ती इजगो उदयपुर और जयपुर गुट्ठी बरचर, तले इसन किला गुट्ठी कमचर। तो औंगे नाम रोहतासगढ़ नू जब एरोय असन किला तो अक्कुन हूँ असन शिव मंदिर गुट्ठी रई। तो मना ओंगी कि ई मीना जातिर दिम असन शिव मंदिर गुट्ठी कमचकर रहचर हअन। तो एन तेंगा बेद्दन और ओन्टा चीज कि छोटा नागपुर तरा जब नम्है कुँड़ुख़र असन केरर, ख़ने असन बहुत साल गूटी छोटा नागपुर नू दुर्जन साल आस असन बहुत बखर गूटी असन शासन नंजस। और अंग्रेजर और असन छोटा नागपुर नू अंग्रेज सरकार दुर्जन सालसिन धरचर तले आरिन ग्वालियर ता जेहल नू सज्जकर रहचर। और आ ग्वालियर नू काहे कि दुर्जन सालस हीरा मोती गही या जेवर गुट्ठी गही बहुत पारखी रहचस, हीरा गही विशेषकर। तो आस गही आ गुन्नन अख़अर की अंग्रेज सरकार जे है ना जेल तिम आस गही हीरा गही गुणवत्ता अदी क्वालिटी चेक नना खतरी आसिन उपयोग नना लगिया, बउरआ लगिया। तो आस गही ई गुन्नन एरर के ख़ोख़ा नू ग्वालियर ता बंदीगृह ती आसिन छुटकारा ओथरर चिच्चर। तो ई लेखा नाम एरदत का रोहतासगढ़, जयपुर और ई ग्वालियर आपस नू सटरका रई और कहीं ना कहीं नम्है कुँड़ुख़र गही इतिहास ती कुछ ना कुछ संबंध रई, ईद रिसर्च की कत्था हिके। काहे कि ई मीना जातिर रोहतासगढ़ नू रआ लगियर, तले रोहतासगढ़ ती आ ग्वालियर केरर, ग्वालियर ती फिर इजगो अजगो इजगो उदयपुर और जयपुर गुट्ठी तरा इजगो बरचर। तो ई राजस्थान नू मीना आदिवासीर रअनर बहुत बग्गे गान नू, नोहरगढ़ और जयपुर, उदयपुर, ढेर बग्गे अड्डा रई, असन ईर गही पद्दा गुट्ठिन हूँ ईरकन, बहुत सुंदर और ईर धनगर रअनर, बहुत धनगर रअनर और राजा महाराजार गने ईर गही संबंध रहचा। और अक्कु तेंगनर का काहे कि ई जे कुछवाहा शासक रहचर, राजा सवाई जयसिंह इबड़ा गुट्ठिर, मानसिंह गुट्ठिर, ईर मीना जातिर गही ख़ल्ल लुखड़ी धन खुर्जिन और ईरिया अड्डा गुट्ठिन बच्चियर पुच्चियर की तम्है किला गुट्ठी कमचर। औंगे ना अक्कुन हूँ कुछ मीना आदिवासी रअनर आर उलगुलान नन्नर और इदी गही विरोध नन्नर और तम्है हक और अधिकार गही मांग नन्नर, तम्है बच्चरका चीजन नेअनर। तो ई लेखा नम्है कुँड़ुख़र गही रअना रोहतासगढ़ नू मंजा और ई मीना आदिवासीर हूँ असन रआ लगियर पता लगिया, आर गही इतिहास पता लगिया। तो कुँड़ुख़रो नीम अख़दर का ई मीना आदिवासीर बहुत हुसियार रअनर, ईर गही नौकरी चाकरी IAS, IPS गुट्ठी नू बहुत ज्यादा ईर नौकरी नू रअनर। तो ई मीना आदिवासीर बहुत हुरमी चीज नू आगे रअनर, लिखना पढ़ना नू और ईर गही धन खुर्जी और एड़पा पल्ली हुरमी चीज नू ईर गही बहुत ज्यादा मेच्छा रअनर नम्है कुँड़ुख़र ती। तो कुँड़ुख़रो, नाम आदिवासित हूँ रोहतासगढ़ नू रआ लक्कत, मीनर हूँ रआ लगियर, तो नाम एन्देरगे ख़ोख़ा रअदत। नमा गे हूँ ई मीना आदिवासीर बेसे शिक्षा दीक्षा नू आगे परदना मनो, धन खुर्जी नू, लूर बुद्धि नू परदना पड़ारओ। और आर लेखेम नमा गे ओहदा नू परदोत होले नम्है समाज परदो, नम्है आलर परदोर, और नाम हूँ नम्है समाज मेच्छा परदा गे ओंगो। और इन्नु मीना जातिर गे ओन्टा खास कत्था रई कि ईर तम्है समाज ता आलर खतरी गे जुरुम जुट सहायता और मदइत नन्नर, ईर गही उज्जना सामूहिकता गे रई। तो नाम कुँड़ुख़र जब तक नाम एक दूसरारिन मा पड़सोत, एक दूसरा की मदद मल ननोत, चाहे शिक्षा, चाहे इन्द्रिम भी चीज नू, तो नाम सामाजिक रूप ती परदा गे पोल्लोत। व्यक्तिगत भले नाम नीकिम नौकरी गुट्ठी नू कोहा परदा ओंगनर, IAS, IPS, चाहे इन्द्रिम कोहा ओहदा नू परदा ओंगनर, धन खुर्जी नू परदा ओंगनर, आद व्यक्तिगत विकास हिके। लेकिन अगर सामाजिक रूप ती नमा गे परदना रई, तो ई मीनर जात आदिवासिर ती नमा गे सीख होना पड़ारो। नाम बअदत कि आदिवासिर प्रकृति पूजक हिकनर या प्रकृति धर्म दिम मन्नर, लेकिन ई आदिवासिर नू प्रकृति धर्म गही कोई लक्षण मल एथरई। ई विष्णु भगवान गुट्ठिन मन्नर और हिंदू देवी देवता की जितने देवता रई, अदिन पूजा पाठ नन्नर, अन्नेम रीति रिवाज रई। आदिवासी की कोई लक्षण मल्ला, लेकिन फिर भी आर आदिवासी हिकनर, एन्देरगे का आर गही आदिवासी जे कल्चर रई, आद हिंदू धर्म तिम सटरका रई। तो ई लेखा आदिवासिर गही जे अस्ता मूल निवासी एकस्ता अड्डा तिम मन्नर, तो आर गही अपन रीति रिवाज और कल्चर और धर्म और संस्कृति रई। तो कोई जरूरी मल्ला कि ना आदिवासिर प्राकृतिक धर्म दिम मन्नर, आर दूसरा धर्म हूँ मना ओंगनर और आर अपन संस्कृति बेसे एका उज्जना ओंगनर। तो ई मीना जातिर ती ईद एंगा गे एरा गे एथरा। तो कुँड़ुख़रो, एंगा गे कुद्दा काना रई, अक्कुन उदयपुर नू रअदन और अक्कुन करीब करीब 9 बजआ लगी। तो दिन भर कुद्दना की प्लान रई और निम्है गुसन और ढेर बग्गे इजगो कुद्दका रअदन, अबड़ा गुट्ठी वीडियो ओन्द्रओन, बहुत सुंदर सुंदर वीडियो रई। तो निम्है कुँड़ुख़ वर्ल्ड ती उर्मी उल्ला सटरका रअके इदिन एरके पछड़ाके निमा गे बहुत दव दव लूर एरा और मनोरंजन नना खतरी गे सिखरआ गे बुद्धि ख़क्खा गे ख़क्खरआ गे ओंगो ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती। तो इन्ना गे इवंदम, ई वीडियोन शेयर गुट्ठी ननके और तेंगके एकासे लगिया और कमेंट गुट्ठी ननके और अगर सब्सक्राइबर मलदर तो सब्सक्राइब जरूर ननके चिके और अपन संगे नुंगे आयो बाबा ख़द्द ख़र्रर गुसन हूँ ई चैनल के बारे नू तेंगके जेनु के एन, आर हूँ ई वीडियो गुट्ठी ती नफा उठाबआ गे ओंगोर। तो इन्ना गे इवरम, ओ लग्गी, जोहार, नमस्कार।